वेजिटेबल्स नेम, सब्जियों के नाम हिंदी और इंग्लिश में। लीफी वेजिटेबल्स, पत्तेदार सब्जियां। स्पिनच, पालक। फेन्यूग्रीक लीव्स, मेथी। कोरिएंडर लीव्स, धनिया। मिंट लीव्स, पुदीना। मस्टर्ड लीव्स, सरसों के पत्ते। कैबेज, पत्ता गोभी। लेटस, सलाद पत्ता। रूट और ट्यूबर वेजिटेबल्स, जड़ और कंद वाली सब्जियां। पोटैटो, आलू। कैरेट, गाजर। बीटरूट, चुकंदर। राडिश, मूली। स्वीट पोटैटो, शकरकंद। ऑनियन, प्याज। गार्लिक, लहसुन। फ्रूट वेजिटेबल्स, फल सब्जी। टमेटो, टमाटर। ब्रिंजॉल, एगप्लांट, बैंगन। लेडी फिंगर, ओक्रा, भिंडी। क्यूकम्बर, खीरा। पंपकिन, कद्दू। बिटर गॉड, करेला। बॉटल गॉड, लौकी। पॉइंटेड गॉड, परवल। रिज गॉड, तोरई। आइवी गॉड, कुंद्रू। स्नेक गॉड, चिचिंडा। बीन्स और पीज, सेम मटर। ग्रीन पीज, मटर। फ्रेंच बीन्स, फ्रेंच बीन्स। ब्रॉड बीन्स, सेम फली। क्लस्टर बीन्स, ग्वार फली। काउपी, लोबिया बीन्स, लोबिया। अदर वेजिटेबल्स, अन्य सब्जियां। ड्रमस्टिक, सहजन। कॉलीफ्लावर, फूल गोभी। ब्रोकली, ब्रोकोली। मशरूम, मशरूम। टर्नप, शलजम। सेलरी, अजवाइन पत्ता। कैप्सिकम, बेल पेपर, शिमला मिर्च।
The end.